आज मैं हर आप मन बर लेके आए हौं कांदा भाजी के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। त कोन कोन ला कांदा भाजी अच्छा लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। अउ कांदा भाजी ऐसे रेसिपी हे संगवारी हो, जेहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे, अउ साथे मा एहर काफी स्वादिष्ट भी लगथे। अउ आज हमन एला बनाने वाला हन चना दाल के साथ में, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। त छत्तीसगढ़िया मन के एहर जान हे संगवारी हो, बिना भाजी के तो बात ही नहीं होय। त हमर छत्तीसगढ़ के घर घर मन में खाना के साथ में एक भाजी तो जरूर बनाए जाथे, अउ साथे मा भाजी हर हमर शरीर बर काफी ज्यादा फायदेमंद भी हे। त आप मन ला तो रोज भाजी खाना ही चाहिए। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज कांदा भाजी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कांदा भाजी बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हो, एक पाव कांदा भाजी लेहे हौं। त एला मैं हर बढ़िया से निमार ले हौं संगवारी हो। त जे भी संगवारी मन एला पहली बार बनात हो, ओमन ला मैं हर बता दौं कि एला आप मन ला कैसे निमारना हे। त एकर जो ये बड़े-बड़े डंडी रही, एला आप मन ला आधा तोड़ के फेंक देना हे, बाकी आधा डंडी एमा आप मन ला रखना हे संगवारी हो। अउ साथे मा एमा आप मन केवरी पत्ता के ही इस्तेमाल करहो, एकर ले आप मन के भाजी हर काफी अच्छा बन के तैयार होही। त अब हमन एला एक बार पानी ले बढ़िया से धो लेबो। एमा ज्यादा गोटी माटी नइ रहे संगवारी हो, त ये भाजी ला ज्यादा धोए के जरूरत भी नइ हे। त देख सकत हव, भाजी ला इसे बढ़िया से धोए के बाद एला हमन 1 से 2 मिनट बर बढ़िया से इही मा रहे देबो, जेकर ले एमा के पानी हर बढ़िया से निथर जाही संगवारी हो। तब तक हमन चलथन आगे के प्रोसेस मा। त आज हमन भाजी ला बनाने वाला हन चना दाल के साथ में। त इहाँ मैं हर देख सकत हो, ये आधा कटोरी चना दाल लेहे हौं। त एला मैं हर आधा घंटा बर पानी में बढ़िया से भिगा के रखे रहें, अउ एहर काफी अच्छा से भीग चुके हे संगवारी हो। त अब हमन एला कढ़ाई में डाल देबो। एकरे साथ में अब हमन एला पानी डाल के 2 से 3 मिनट बर बढ़िया से ज्यादा आंच में पके देबो। जब आप मन चना दाल ला इसे पकाहू ना, त एकर ले एहर काफी झटपट पक के तैयार हो जाथे। त देख सकत हव, चना दाल हर काफी अच्छा से पक चुके हे संगवारी हो। हमन ला एला एत्ते पानी पकाना हे। अगर एहर थोड़ा बहुत भी नइ पके होही, त एमा कोई घबराए वाला बात नइ हे संगवारी हो। बाकी एहर भाजी के साथ में अउ भी बढ़िया से पक जाही। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो ये टमाटर ला। त इहाँ मैं हर दू ठी टमाटर के इस्तेमाल करे हौं। आप मन एमा अपन हिसाब से टमाटर के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। अउ साथ में अब हमन एमा डाल देबो भाजी ला। अउ एला ढक के मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, भाजी जो हे पक के आधा हो चुके हे। त जब भी आप मन कांदा भाजी बनाहू, त ये बात के खास ध्यान रखू संगवारी हो कि कांदा भाजी ला बनाए समय ओहर एक साथ चिपक जाथे। त एला आप मन ला ऐसे चाकू अउ पीच के मदद ले बीच-बीच म इसे अलग करते रहना हे, तभे आप मन के कांदा भाजी हर एकदम खिले-खिले बन के तैयार होही। त एला हमन ला बढ़िया से सूखत तक ले पकाना हे। त आप मन ला कांदा भाजी हर काकर साथ में बढ़िया लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। बाकी चना दाल में कोई भी भाजी के स्वाद हर काफी अच्छा लगथे संगवारी हो। त देख सकत हव, भाजी हर बढ़िया से पक चुके हे अउ एकर पानी भी हर बढ़िया से सूख चुके हे संगवारी हो। त ये स्टेज म हमन सब भाजी मन ला प्लेट म निकाल लेबो। अउ निकाले के बाद अब हमन चलथन एला बघारे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में तेल डाल लेना हे अउ एला हमन बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो थोड़े से लहसुन अउ एला बढ़िया से भुंजाए देबो। साथ में डाल देबो तीन से चार सूखा लाल मिर्च। आप मन एमा हरी मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हव, पर लाल मिर्ची डाले ले भाजी में काफी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ में जब लहसुन अउ हरी मिर्ची बढ़िया से भुंजा जाही, तब हमन एमा डाल देबो बारीक कटे प्याज। त जब आप मन प्याज ले कांदा भाजी ला बघारू ना, त आप मन के कांदा भाजी हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही संगवारी हो। आप मन एक बार ये तरीका ले कांदा भाजी ला जरूर बघार दे के देखू। अउ साथे म अगर आप मन ला प्याज पसंद नइ होही, त आप मन एला स्किप कर सकत हव। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज ह बढ़िया लाल के होत ले भुंजा चुके हे। हमन ला प्याज ला बिल्कुल अइसने ही भूनना हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो भाजी ला, अउ एला बढ़िया से ढक देबो, जेकर ले बघार के जो खुशबू हे, ओहर बाहर मत निकलय। त एला हमन ला थोड़े से अउ पके देना हे। त फाइनली देख सकत हो संगवारी हो, हमन के कांदा भाजी के सब्जी बन के तैयार हे। अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। त अगर आप मन ला भाजी में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा भाजी के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। त ये लो, हमर गरमा गरम चना दाल अउ कांदा भाजी के साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? आप मन एला देख के ही अंदाजा लगा सकत हव कि हमर कांदा भाजी ह कतका खिले खिले बन के तैयार हो हे। त आप मन एला बनाए के मोर एक एक टिप्स ला जरूर फॉलो करहू, फिर आप मन से भी कांदा भाजी हर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।